सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत और बांग्लादेश के बीचे तिस्ता समेत 10 समझौता पर बनल सहमति। प्रोटेम स्पीकर भर्तरी महताब के विपक्षी अस्वीकार करे पर कर रहलन है विचार। वीणा पानी इंटर कॉलेज बुधौल नवादा में मगही साहित्य संस्कृति से जुड़ल विभूति सभे के कैल गेल सम्मानित। अमरनाथ में कैल गेल बाबा बर्फानी के पहिल पूजा यात्रा 29 जून से शुरू होए। सुरक्षित भंडारण लेल 71,000 टन प्याज के खरीद कैलक है सरकार। पटना के ज्ञान भवन में मुख्यमंत्री नीतीश कुमार आम महोत्सव के कैलन उद्घाटन। यहां से आम पहिल बेर न्यूजीलैंड भेजल गेल। स्कूल में अब न बनावल जाए मिड डे मील। सभे स्कूल में एजेंसी बनल बनावल मिड डे मील पहुंचावल। न रहलन राम मंदिर में राम लला के मूर्ति के प्राण प्रतिष्ठा करे वाला पुजारी लक्ष्मीकांत दीक्षित। सिवान में गंडक नदी में बनल एगो पुल जे 30-35 साल पहले बनल हल भरभरा के गिर गेल। नीट पेपर लीक मामला में धीरे धीरे हो रहा है गिरफ्तारी। रूस यूक्रेन युद्ध आज भी जारी है। दक्षिण चीन में बाढ़ से मचल हाहाकार। फ्रांस में भी बाढ़ मचौलक है भारी तबाही। चीन में 47 आदमी के बाढ़ से मौत के खबर है, तब फ्रांस में 14 आदमी के बाढ़ से है मौत के खबर। हुती विद्रोही अदन खाड़ी में जहाज पर कैलन विस्फोट। स्विट्जरलैंड के अदालत हिंदुजा के सुनौलक सजाए। हिंदुजा परिवार हथन स्तब्ध। कलश स्थान के स्नान के 15 दिन बाद बोध गया स्थित जगन्नाथ मंदिर के गर्भगृह बंद कर देवल गेल। जेठ पुनिया के अवसर पर झारखंडेश्वर घाट पर आयोजित कैल गेल फल्गु महाआरती। गेवलबीघा मोड़ स्थित अपार्टमेंट से हार्डवेयर व्यवसायी राजन सेठ की पत्नी रीचा सेठ कूद के कैलन आत्महत्या। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 512 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता मुंद्रिका सिंह और संचालन सहज कुमार कैल का। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में भारत बांग्लादेश के 50 रन से हरा दिला। दूसरा तरफ वेस्ट इंडीज अमेरिका के बड़गर अंतर 9 विकेट से हरौला। यूरो कप 2024 में फ्रांस और नीदरलैंड के बीच खेलल गेल मैच गोल रहित ड्रा रहा। महिला तीरंदाज लगौलन स्वर्णिम हैट्रिक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विज्ञानी जो सूचना दे रहलन है वो सब गलत साबित हो रहा है। मानसून अभियो दे रहा है दगा। अनुमान है 2-4 दिन में मानसून के पानी बरस सका है। अभी गर्मी से बचते चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।